ए हर आय सुंदरपुर गांव, जिहां हर गली म हंसी के आवाज गूंजथे, अउ शरारत के बादशाह हवय चिंटू। हां, हां, ओही चिंटू, नटखट, बदमाश अउ मासूम। कभू मुर्गी के पंख लगा के स्कूल जाथे, त कभू मास्टर के कुर्सी म लाल मिर्च रख देथे। ओई, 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 गांव के जम्मो मनखे ओकर मस्ती ले परेशान। फेर एक दिन बिना चिंटू के गांव सुना लगिस। ए दिन चिंटू खेलत-खेलत पहुंच गे अपन नाना के पुराना भंडार घर म। धूल, मकड़ी के जाला अउ पुराना संदूक। तभी ओकर नजर पड़थे एक चमचमात छड़ी ऊपर। छोटे-छोटे हीरा झिलमिलात रहिस। ए का चीज हवे, कहिके उठाइस छड़ी अउ हवा म लहराइस। अरे बाप रे! कमरा झन जंगल बन गे। पानी के गड़गड़ाहट, पंछी के चीं-चीं अउ ओकर कुकुर मोती। मोती तो बड़का सिंह बन गे रहिस अउ करत रहिस ब्रेक डांस। चिंटू मुंह खुला के खुला। डर? अरे ना रे, हंसी। फेर छड़ी लहराइस। गोलू आय। गोलू अब रोबोट बन गे। लोहे के हाथ, बिस्किट काटत। एक, दू, तीन, टुकड़ा बराबर। वाह रे छड़ी! चिंटू तो लोटपोट। फेर आइस पिंकी, चिंटू के छोटी बहिनी। छड़ी चलाइस, पिंकी बन गे कौआ। काली पिंकी फड़फड़ात उड़िस गांव के चौक तक अउ चिचियाइस, "मैं हंव डॉन।" अब का? चिंटू छड़ी घुमाइस चाचा ऊपर, चाचा बन गे तोता। उड़िस, जाके सरपंच के छत म बइठ गे अउ चिल्लाय, "चाय पिला, चाय पिला।" गांव झन तमाशा बन गे। मोती जंगल म, गोलू काटत, पिंकी उड़त, चाचा चिचियात, लइका, बूढ़ा, सब ला हंसी के झटका। फेर अचानक छड़ी के जादू खतम हो गे। सब कुछ वापस नॉर्मल। मोती, कुकुर, गोलू, मनखे, पिंकी, लड़की, चाचा, चाचा, चुप्पी। फेर चिंटू धीरे से मुस्काइस, छड़ी ला छुपा लेथंव, सोचिस। लेकिन छड़ी, वो त गायब हो गे। अब का? अब रोज चिंटू झांकथे भंडार म, का जाने, फेर वो जादुई छड़ी मिल जावे, अउ मस्ती के हंगामा फेर चालू हो जावे। कहिथे ना, शरारत मनखे ला हंसाथे, अउ जादू बस बहाना आय।